रफ्तार लोग ਜਿਹੜੇ ਗੀਤਾਂ ਦੇ ਵਸੀਲੇ ਦੇ ਨਾਲ ਖੁਦਾਵੰਦ ਦੀ ਹਮਦ ਸਤਾਇਸ਼ ਕਰਕੇ ਆਪਣੇ ਲਈ ਤੇ ਦੂਸਰਿਆਂ ਵਾਸਤੇ ਬਰਕਤਾਂ ਹਾਸਲ ਕਰਦੇ ਨੇ। ਉਹਨਾਂ ਵਾਸਤੇ ਕੁਝ ਗੀਤ ਵੱਡੇ ਦਿਨ ਦੇ ਮੈਂ ਪੇਸ਼ ਕਰ ਰਿਹਾ ਤਾਂ ਕਿ ਇਹਨਾਂ ਗੀਤਾਂ ਦੇ ਜ਼ਰੀਏ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਲੋਕ ਬਰਕਤ ਹਾਸਲ ਕਰਨ। ਪਹਿਲਾ ਗੀਤ ਹੈ ਅੱਜ ਚਰਨੀ 'ਚ ਆਇਆ ਹਬੀਬੇ ਖੁਦਾ। ਅਰਸ਼ਾਂ ਦੇ ਸਿਤਾਰੇ ਦੱਸਦੇ ਨੇ ਲਿਆ ਆਪ ਵਜੂਦ अज खालिक ने नबियां दे इशारे दसते ने। इहदा पहला अंतरा है खुंज आदम राहों कुरा आया मोती सुचियां नू खाक रुला आया रब बन के इबने खुदा आया चरनी दे नज़ारे दसते ने। उच्ची बैतलहम दी शान होई उत्थे रहमत रब दी आन होई सारी खलकत वेख हैरान होई सारे रब दे उतारे दसदे ने। अरशां तो नूरी आउंदे ने बरबत्ते बीन वजाउंदे ने खुशियां दे तराने गाउंदे ने मुक्ति दे इशारे दसदे ने। सारा जंगल नूरो नूर होया सारा जंगल नूरो नूर होया जदों चरनी च रब दा ज़हूर होया वेखो बैतलहम कोहतूर होया नूरी चमकारे दसदे ने। चल तालबा चरनी वल चलिए जाके रब दे हबीब दा दर मलिए उठ नाल गडरियां दे जा रलिए जेड़े भेत न्यारे दसदे ने। अज चरनी च आया हबीबे खुदा।